ले बारन और बताई और क्या बोल रहे हैं? आ हे भाभी भाभी कला ई क्या हो ई क्या हो भाभी बाहर कला तू चुड़ाई निकल जल्दी कर सब बताती भाभी ये बता ये क्या हो तू का करत रहा हो का हाय देखा बाबू हाय पकड़ाई रहल गठरा में भूसा करे खाते हम बोल त देखनी हां के पता रहो बुढ़ा जरूर कोनो कांड करतावे समझ लो करे जानत नहीं खा एकरा भूसा कहो ना बुढ़िया नोहरे चल गई ये शीतलहरी में ओकरा बुझेबे ना कैला कि शीतलहरी में बुढ़ावा संगे सुती रह जाई में तो भाग गई नहीं है। अब बताबो हम का करी हमहू एगो ओकरा के बोलैले बानी देखो एगो लड़किया के हो सकेला आ जाई तो का करब रजाई में एंजॉय करब मस्ती में हमहू अब न तो ठंडा कटी कैसे बुझाता कि यही में हमहू सठी आ जाई देखी अब आवे ले कि ना आवे ले कबले बोलैले बानी पैसा के लालच देले बानी आ जाए के चाही ओकरा देखी कबले आवे ले। हाँ काज में काम बुढ़े बूढ़ो जातन देखो की बोलत नहीं बुझाते नहीं कि कोई आवाज आता कोई देख ले सन कोना में रखी जा कुछ के किली का करती रस्तिया में ही जाओ खड़ा होके यहाँ के बोलैले जातन देखो तनी न कि का करतनी करी भी तो का करी यहाँ के बूढ़ बानी कौन बात हम उनकर से प्यार करे ना प्यार हो गल तो हो गल कौन देख के तू सोच समझ के थोड़े ना हो गला बस तो हो गल जातन देखत नहीं अब कुछ सबको ना करी उनकर पे के प्यार करेलन हमसे बूढ़ बाड़न तो सब कुछ समझ के बापे बेटी चाहे दादा परदादा कुछ भी उसे समझी ठीक है जातन जल्दी से हम अभी तक ले बोलौले बनी आइल ना बताओ हमारा नदी के किनारे बैठल केहू देखी तो का कही कि जे का बैठल बा आ हमरो खराब लागता हम सोचतानी कि आज मिल ली तो हमहू चल जैती काहे कब्बे से कोई इंतजार में हमार बुझाता कि बेकरार हो गई मिजाज खराब हो रहल बटे। हाँ सोचतानी कि ओ भाई बहुत लड़की को लफड़ो वाली हुई। सब्जी हाँ बोली क्या बोल बानी अरे आ गई ये बताओ कहाँ रहलू है देखो ना मिजाज हमार कबे ले इंतजार करो खराब हो तो अरे बाप रे हम तो आवते ना बानी अब आवता थो तो ना दूर से गोड़ दुखा गइल आवता है ना हां सही कमजोर हो गइल बानी का कहीं कमजोर हो गइल बड़ो देखो रहुआ ने तो गोड़ दुखाला ना जी देखो ना जाड़ा में अब हमारा एकदम मिजाज कबर गइल बा का हो गइल बा जी हां का जानते ठंडा ना लगेला हाँ ठंडा लगेला तो सोच लो कि अब का चाहिए ठंडा में ठंडे के दिन में रहो ठंडा ना लगेला हाँ अब बताई ये भगवान ये कौन बीमारी है जी ये कौन बीमारी है ये प्रेम के बीमारी है जानते लफलाइटिस के हमरा तो ठंडा लागेला जी लगेला नो हां तब चलो अब इंतजार देर काहे के इंतजार बहुत रवा कहता नहीं कि हमको ठंडे ना लागेला तो हमार स्वेटर तो कस के आइले ही बने हां तब हम तो कुछ कहबे ना करी कसी चाहे कुछ करी हां कहत नहीं कि ठंडे नहीं लागत तब बोली इंतजार के घड़ी तो बीत गइल बाटे अब का करे के चले के नो कहां जी अब कहो मत कहां का करे के बाटे चलो चली जा चली घरे चले के हां चली घरे चले के हां ऐसे आओ तो रास्ते में नो हां काहे न कोन ने से आओ तो बोलो तो के बोलत है कोई रहल बुझाता टे हां ओइसे कने कि चली जाता नहीं हमको कह दिन चली देखा ना अब इंतजार के चीज खत्म मत करो हमार जौन बा अरमान तो हम पूरा करब। हां अरे सोनी जी पहले कहतन कि उन्हें कोनो आवत रस देख लियो सन जाके घर हमरो कैसे रहो कैसे अब का हो अब तो जानते हैं तो हां तो चले के कहीं अंदर है ठीक है चली होने चली चल मन तो करता ना के बुढ़ावा का मुड़ी ए चूल्ही में झोंक दे एकदम जाके नतिया का बेटा रख लेवे कर मोवतिया ऊपर पर जा हां गांव भर से बोली सुनवावत जहां जाता हम का हो तर बुढ़ाऊ का आदत
सुधरी हमारे से झूठे ना कह तड़ी सयाग लगौनी झोंक देती से धके ओकर मूड़ी ओही में कि मरू फर जाइत एकदम बेटी बहन केहू के नहीं खेची न तारे बूढ़ भ गई लेकिन हेहू मरिया में तो तनी ढंग से उड़ से रहे के चाहिए एगो सियान ननद भी है तो वो ओकरो घरे नहीं खे गोटी कत एनी ओनी मकवादा तड़ी ससुरावा जइहा शादी बियाह हो जाए त हमरा के लिया के जइहा हम ई क के देख त खइहा चार थरिया जाके पलंग तुई हां कर जा जैसन करबा जा वैसन तो हम लोग की आगे आई हमार तो जतनी फर्ज बहुत तनी सिखाओ क्या कहत ना का हो खाना बना देलू अरे बाप रे हे जिगा में रख देवेली आटा बुझाला के लौकबे ना करेला के वही तो कहां फड़ जाए अखिए समझ लो ढेर बोलबू त हमरा लग हां त हमरा से ढेर मत बोल कर समझ गेलू ना बहुत ज्यादा बोलता त ढेर बोलताड़ू आई दूधवा रोल भेड़ा में त हे जिगवा काहे रखलू ह कहीं रखे तोहर मत काहे रखबू सास हौ सजबू हमके तू हमर दादी हऊ भौजाई सर समझ गेलू ना तड़िया चार थरिया खा के जल्दी बनाओ इतना चल दे तड़ी घूमे त 9 बज गेल अभी तक ले खाना नहीं बनल चादर तान के सुतर खाला हथावा टूट गइल बा हां त कि लौकते नहीं के वैसे बोलत बरबरात रहेली देखा वो ढेर बोलबू ना त मार दे 2-3 डंडा ठीक देखा मारबू तो सोच लिया हम उठला चला देब जानता हूं ना खोबरे के छाव से झूठ ना कपारे पर बैठ के बोल अरे मुड़ी झांसी बुढ़ा से काबू कोनो के लेके भाग जा उड़हर जो तू नहीं हरे में लेके भाग रही का मिलो घर में मैं तू नहीं हरे में लेके भाग रही यही सब जानत भागबी भगनी पर नहीं हो कभी ऐसे जानत हो हम काहे के भाग गति हो गइल हो आया तो जब भगत बने बक बक मत कर हमरा के जल्दी खाना बना के दो भूख लागल बा समझ गेलू समझ लो लेकिन खाना टोस्ट बना के हई टोस्ट मंगा के रखले बाड़ू हम जानते नहीं कि खा ले एक थरिया ला शर्म बात तन क्यों के एक थरिया खा ले तड़ू तोर कमाई खातन की तोरा भतारे के कमाई खातनी रे आग लगाऊ देखा ढेर मत बोलो समझ गेलू ना मरते कमाई खातनी समझ आ लहुर बुहुर ला उतना लेके आई हम नहीं हर ससुर लेके आइल बन देखत नहीं कि तार बाबू इस जैसन भीख मांगा वैसन भीख मांगा ऐसन देले बड़न जा ना के कितना लाद के देला ना ह चूड़िया हमर भइए किले बड़न हइयो सलिया भइए किले बड़न रख ले भइबे के अपन भिरिया तू अपन भैया के रखले रहू का रख ले रानी रख ले तू हम डेर मत बोला ना दबे छोटा कबर के तारस कम नहीं की ध के कुछ देब अभी चल जा जितना जल्दी बनाओ चल जे नहीं तो देखत हो कि ना रछ छिन कही के जब देखत तब हाई पड़ रहेला जितना जल्दी खाना बना के ले आवो कहतन कि चल जा ती मोटैया झाड़ दे तहार अभी जितना उठा तड़ू हमरे लगी है तो ओसन तसन मन तो कर तना कि सही में एकरा के का कह दे अरे भगवान हो भगवान जल्दी कौनो के लेके भाग जाओ कि घर में हमारा सुख शांति मिले चैन मिले बताओ काम करत करत परेशान हो गइल बानी बूढ़ियो बिया त नैहर चल गइल बिया ये हनी के कुछ पते नहीं खे जवान पोतो बड़ी सन हनी के खुद पता नहीं खे कि बूढ़ो के कुछ दिल में होला का करेला जाड़ा के दिन बा सोचे के चाही कि ओकरा पासे का दिल बा कि ना दिमाग बा कि ना वो अपने तरंग में उतराई रह तड़ी सने एको बेर डोरा नहीं खिसा डालत कि एक बूढ़ऊ के कुछ काम चलो जालो हमहू बुझा तनी कि ठंडा में यही तरी झंडा उड़ावत रह जाई केहू से भेंट मुलाकात ना होके जोरे बुढ़िया तेहूँ अइले ना हमार मिजाज एकदम सठिया आता हे भगवान प्रभु कैसे हमार काम चलइबो भगवान ऐसने करतन कि उहो आई तो पतो हियो तो बतिए नहीं के सुनत तो बुझाती कि एकदम दूध के धोवल है हाँ हमार बुझाता कि ये उम्र में अब कोनो दाना ना डलिया सका देख कोनो लेहनऊ नहीं कि से डरत का हमरो मिजाजे सठिया गइल बा एजा कोनो पुअरा ओरा धइल ही नहीं कि सन ले बालू सन कोनो है ना बुझाता टीवी फ्रिज देखत तड़ी सकी का करते से एकदम रोज रोज फोन कर हटले हम मन एकदम उपजिया गेल बा हे जी के तू काटत रह का करी ते को का बात हो ते ओने से एकदम खिसियाइला बताड़े का ते कहो का बात बा रोज रोज कर हटले बाबूजी देखा हम जाके केनो मर डूब जाइब समझ गेलो ना तो हमर शादी बियाह कर द हम अपना घरे जाइब ल समझ गेलो अरे शादी बियाह को का दी रे कोनो एथी बा मुर्गी के दरबा कि सर दे गो बच्चा ना निकाला बस सर दे दूल्हा तो तैयार हो जाई हां उहे कर सर दे हमर दूल्हा खोज समझ गेलो ना तो हुनकर हम कर हट ना सह जाइब कह तरी झट तरी बनाओ बना के खा ना तो हिजको दिख लात वाले मार दे भौजाई हो गेला तो हमरा के मरियन आज तक ले मम्मा ही कहलै ना रे अरे ओकर का ले ले बड़ा मैं मर गेल तो बुझा दे कि सब कोई मर गइल बिया उ केहू के समझतिया अपना जवानी के मद में एथी बिया चूर बिया तो ये सब बत्ती तार सोचे के चाहिए ना अगर मान के चला बाबूजी तार जिंदगी के कोनो ठीक बा कुछ हो गेल तो हम कहां जाई फिर हां ठीक बा
हम तोर शादी कर देतानी, तू चिंता मत कर। आ ओकरा के ओकर तो जवन हम हाल बनाई नु कि उहे बुझी। हम तो कहम कि बाबूजी नैहर ओकरा के भेज दे, बल्कि नैहर रहत न ठीक रहत। का करबू कतना दिन ओकरा के नैहर से ओले रही। ओतना दिन दरा के हम ना बना खावत रही, 7 बजे ना खाना बना लेत रही, चाय सब बना लेत रही। चल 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 देखो तनी आवतिया तब ओकर हम रही नहीं छोड़ावतानी। ओकर देही पर चर्बी छा गइल बाटे। चुप रह, तू ऐसे ही खाली कहेला, तू का छोड़ई चर्बी ओकर ना रे, देह पर चल। और खा खा के उ मोटाई। हाँ चल तनी। वाह रे वाह, घर में उ एकदम राजा उहे बनल बा, जैसे उ घर उहे भाजी उठौले 10 रुपया दो ना हमरा के। का 10 गो रुपया? हाँ अरे ठीक है बा, हम तोरा के 10 गो रुपया देतानी। मन करता कुछ खाए के। अच्छा ठीक है बा, ले दादी 30 गो। हाँ ठीक बा, जाते नहीं ना। हाँ जो हमहू सोचता जल्दी कबाहट हटसन, हमहू जाई अपना एथी से मिले ओकरा से। कबेले इंतजार में होई। अब तोहनी के अंगा हम का कहीं कि हम हई काम करे जातानी, इहो तो एथी हुई। बताओ हम कब के यहाँ आके बैठल बानी, यहाँ के बोला के न कानी का अपने करतानी। कब से हम यहाँ के बैठल बानी, इतना टाइम हो गई ले तो माई से झूठ मूठ कह के नहीं ना कर माई रे आओ तनी तनी गाँव में से घूम के कानी के तो मुँह गल के जी गल कह देनी माई जनबो करी ना कि ना मोल जे रहा कही तब तक कहाँ कर कह दे ना झूठ मूठ के बहाना करम ऐसे कौन लड़किया कह दे तो हम चल बनी देखे खाती। लेकिन यहाँ के अभी तक कहीं नहीं कहा कहे ना बुझाते हैं कहीं अपने बुला के लेट करके हमेशा आवे ना। का हो का बरबरा तारू ये पर बता का इतना लेट भले जी? हाँ इतना लेट भइला? अरे का करी, लड़किया पुतोहिया उइजा लगली है सनुराज के अपने में झगड़ा करे। अब तो वहनी के एने ओने समझा बुझा के कैसा हूँ हम आवतानी। हाँ मारा के जी छोड़ा के तू कभी ले बैठल बड़ू इंतजार में आ ही जा। कबे के बोट के आग बोट बनी रो कबे अरे कनी किया हमारो दिल हो जाले कबे ले बेचैन रहल ह कि कब तहरा की आई, कब तहरा की आई। समय देले बानी हमड़ैया में मिले के। हाँ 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 तब तो समय देलो नहीं तो टाइम से रो के आयो के अरे चाहिए चलो ना यहाँ ना कोई नहीं, पागल है बैठल बानी कोई देखबो देर से आए दुरुस्त आए, ये बात बा। समझ जा। तब बोली का बोले नहीं तो का कहल जा, अब तब जिया बेकरार है, मिलने का बस दिल बेकरार हो गई बटे। का कहता तो वक्त हमेशा जिया बेकरार रहे वक्त तो बस उहे बतिया रिटायर जाला एकदम। तब बोली जी का बोले नहीं? हाँ बोलैले का रही, बोलैले रही हम जानते बाड़ू काहे खातिर बोलौले लोग नहीं कि जान बता दे का। अरे मिले खातिर, अब काम मिले खातिर अब जानते बाड़ू कि एगो मर्द मेहरारू संगे का होला। हाँ एगो प्रेमी प्रेमिका से का होला, ये तो बात जानता रहो ना जी। नहीं कि जात पहली बार प्यार करले बन तो बता दी रहुआ। पहले बार प्यार कैले बनी। हाँ प्यार का पहला दूसरा तीसरा होला, प्यार तो प्यार होला हमेशा, जिंदगी जिंदगी प्यार होकर रहेला। हाँ तभी कोई से कहले नहीं कि पहली बार रहुआ से काई अच्छा ठीक बा ठीक बा। तब रहुआ के ना देख रहा तो चैन ना आवेला दम सोचली हाँ। कब देख ली कब रहुआ से मिल ली। अच्छा ठीक बा। और रहुआ के जब बुला देनी है तो खुद लेट के कहनी है। अब कुछ बोले के नहीं खे रही गई हमारा। तब बोली हाँ आई ऐसा जगह में बोले बना हमार भूसा उड़ जाता है। अच्छा का कहिए जब भूसा, ये ऐसने जगह प्रेमी प्रेमिका के मिले वाला जगह है। भूसा वाला जगह का है जैसे हम लोग करबू? जाते जैसे गरु भैंस हाँ। के चारा रखल है। तारा अब कुछ नहीं के बुझात कि का कही तन का अरमान बा हमारा दिल में। क्या मामा बोली ना रोक जन अरमान मतन बोली तू नहीं को जाना नहीं किसान जी बोली तो चलो बाबा अरमान के अथी कैल। तब मिजाज एकदम अब सोच ल एगो प्रेमी प्रेमिका से क्या चाहेला। हाँ तो ही सोचा अब का आंखों से आंसू निकले कौन इसकी शानी है, रुक गया तो मोती है, बह गया तो पानी है, लेकिन देखना है किसमें कितनी पानी है, एक तरफ मोहब्बत है तो एक तरफ जवानी है। का कैसा ठीक है ना? का जन कहाँ खचिया धइले बाड़न। और बताई और ई का बोल रही आ हे भाभी भाभी कलाई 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 ई के हो
ई क्या हो भाभी बाहर निकल तू चुड़ैल निकल जल्दी कर सब बताती भाभी ई बता ई क्या हो तू का करत रह हो का हाय देखा बाबू हाय पकड़ाई गल गठरा में भूसा करे खाते बोल न तो देखनी हां के बुढ़ा जरूर कोनो कांड करतावे समझ लो करे जान से नहीं खा एकरा भूसा लाज लगल ना तो हल्ला सब बियाह करबी हमार नत बियाह करो अपने जाके कॉल लो यहां न तू चाहता अरे है उ भूसा मांगे आई रहे भूसा मांगे रे भूसा में काजन काका भाग गलू हाँ। एबरे चलत है घरे चलत नहीं जाते नहीं ओकरा घरे एबरे ओकरा माई से कहत हाय बुढ़ा त दम हाँ। हकिए गली अरे यार, भूसा लेके मांगे आई। हम दोसर काम करे गए रही के लेके आए से आ गई तो टंगरी तोड़ देब हम समझनी हम तो सोचनी ना तू जा कोनो के लेके भाग जा तो ये भाग जे समझ गेलू ना समझ आग बिगबे करबे एबरे ना गूगल बु त के गूगली बुढ़ा ओइसन बालन तब न कहतड़ू तू जल्दी कोनो के लेके भागा बुझत ना ऐठा तड़ू ना देखा तार ना ऐठन छुटे तो कहिए कि का कहत रहलिए कुछ कर जा मुंह मारा वजह से हमसे का मतलब